ए चंड असां सां ओरे वठ के ॻाल्हियूं उन ॻोठाणीअ जूं, ॻोठाणी सूंह जी राणीअ जूं। हुअ जंहिंजे हेठें चप मथां हिकु सुहिणो कारो तिरब हुयो, हुअ जंहिंजी वणंदड़ खाॾीअ ते हिकु मन मोहींदड़ घिब हुयो, हुअ जंहिंजे साॼे गलड़े ते पए मुरकण वेल्हे चुघ पियो, हुअ जंहिंजे कारनि वारनि पए ॼण ऊंधा युन खे मात ॾिनी, हुअ जंहिंजे उजरनि नरम गिटनि पए चांडो कियुन खे खाट हया, हुअ जंहिंजे टहकनि मुर्कुनि जो हिन दुनिया में को मुल्ह न हो, हुअ जंहिंजे ॻाढ़े चपड़नि जा मां सम्झां थो को गुल न हो, हुअ जेका खूनी भाव हथां पोइ भोरनि मुल्ह विकाणी हुई, हुअ जेका ॻोठ वॾेरे जे मज़बूत बखन जो भाग बणी, हुअ जेका दिल में दुनिया जा चुपचाप हली वई दर्द खणी, हुअ जेका रुत बसंती में रस्मुनि जी पंछिण मंझि छिणी, हुअ जंहिं मुंहिंजा गीत रुना सुरसाज़ रुना संगीत रुना, हुअ जंहिं लाइ काफ़ी अरसे खां हिते कंहिंजो रूह उञारो आहे, हुअ जंहिंजी सार खे सांढींदे को शाइर अञा कुंवारो आहे। ए चंड असां सां ओरे वठ के ॻाल्हियूं उन ॻोठाणीअ जूं।